जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो। तो आज मैं आप मन ला दिखाने वाले हूँ मोर सगाई की फोटो। तो ये मैं कंप्यूटर से आप मन ला दिखावत हूँ, आज अचानक से इसे चालू करे हूँ तो मैं सोचे हूँ आप मन ला दिखा देता हूँ। तो ये देख सकते हो। तो ये मोर सगाई के फोटो हरे। वीडियो तो नहीं रहिस ओ टाइम, हाँ, कुछ कुछ बस रहिस हे मोबाइल में, तो पता नहीं ओमन हावे कि नहीं है, कुछ रहिस ते मतलब मैं अपलोड करे रहे हूँ। तो देखो मोर सगाई किस टाइप के हो रहिस हे, मतलब हमारे यहाँ सगाई नहीं हो रहिस हे, पैसा पकड़ाए वाला हो रहिस हे, तेमे हमन हा रिंग एक्सचेंज करे रहे हन। हो, देख सकते हो ये सब जयमाला वगैरह हो रहे। अब मैं एक एक ठो फोटो खींच के डालता हूँ ना, तो बहुत ज़्यादा हो जाती, इस करके मैं सोचा रिकॉर्ड कर लेता हूँ करके अब आप मन ला दिखावत हूँ। तो ये मन मोर भांची हरे, ये साइड में पापा जी कट हो गए, हमन केक कट करत रहे हन, तो सब पूछत रहिस काकर बर्थडे करके। हाँ, तो ये मैं कोई भी मतलब फोटो में नहीं करते हूँ, ऑटो प्ले कर दे हम, तो बस ऐसी लाइन से सब चलत हवे। यहाँ पे बुके पकड़ा हन हमन एक दूसरा ला, जयमाला वगैरह होइस करे, सब आगे पीछे हो गए फोटो मन ह, तो जो लाइन से आवत है आप मन वैसे आप मन देखो। ये रिंग एक्सचेंज होवत रहिस हे हमर मन के, और इतना नर्वस लगथे। ये मोर बहन, मोर भांजी, ये देख सकते हो हमार पूजा होत रहिस हे, गायत्री पूजा। मतलब सिर्फ पैसा बस पकड़ाना रहिस हे, लेकिन मैं बोला हूँ कि नहीं, मोला पैसा पकड़ा वाला होही तो मैं नहीं करूँ, डायरेक्ट शादी में करूँ करके। फिर ओकर बाद मैं हा शादी मतलब मैं बोले अंगूठी एक्सचेंज वाला करबो ऐसे करके, तो फिर घर के मन भी मान गए, तो हमन अंगूठी एक्सचेंज वाला करे हन। ये भांजी हरे मोर। ये मैं जस्ट तैयार हो रहे हूँ, ओकर फोटो हरे। देखो मैं कितना पतली रहे हूँ ना, अब देखो कितना मोटी हो चुकी हूँ। मैं कैसे दिखत हूँ यार, कितना गुस्सा। कुछ भी क्लिक हो गए ना, सब चीज़ आवे मोबाइल के है में, मतलब याद नहीं आत रहिस हे कंप्यूटर में। अभी के मोर बहुत सारा फोटो मन डिलीट है। देखो मैं कितना खुश लगत हूँ। ये यहाँ पे मैं एकदम नर्वस लगत हूँ, बहुत ज़्यादा नर्वस हो गया हूँ। ये मन हा दीदी जीजा हरे, मतलब डेढ़ सास और ओकर हस्बैंड हरे जीजा जी। भैया भी बोलथे, लेकिन मोला जीजा जी ठीक लगथे, तो मैं जीजा जी ही बोलथों। यहाँ पे केक कट होत रहिस हे, ये मन मोर बहन मन हरे। ये रंगोली सब बनाए रहिस हे, ते मन हरे का। ये मन सब ससुराल, मतलब मम्मी के मइके के फैमिली के हरे। ये अपन अंगूठी लेकर ये देखो कितना पतली भी हो ना, काश इसी अब हो जाता वापस से। ये मन मम्मी के बहन, बहू, हाँ, मामा ससुर के बहू और एक बड़ी माँ के बहू हरे। ये मोर ढेरिन दीदी हरे, बड़े दीदी हमर घर के सबसे बड़े हरे। ये मन मोर मम्मी के बहन, दीदी मन हरे, बहन मन हरे, मौसी, बड़ी माँ। मैं पहली कैसे दिखत रहे हूँ, अब कैसे दिखत हूँ, कमेंट करके बताओ, का फर्क है इस मोर में तेला। और पहली ठीक रहे हों कि अब ठीक हों तेला भी बता दो। मन मोर ननंद मन हरे, एक झन हा जेठ हरे, एक चाचा ससुर रहिसे। ये हा एंगेजमेंट खतम हो गे ना, ओकर बाद के हरे रात में जब मैं सब ला निकालत रहे हों ना, तो कोई घर जात हन करके बताए बर आ रहिस ना, तो ओकर से मिलहूँ इसे करके आ रहे हों। तो ये रात में 10-11 बजे या 12 बजे कुछ के फोटो हरे। ये हमर मन के फोटो होवत रहिस, फोटो खींची तब के। मैं एल्बम दिखा रहा था, मैं सोचे एल्बम से ज़्यादा ये अच्छा है, काबर कि ओमे सिलेक्टेड फोटो मन हावे। ये देख सकते हो, ये फोटो मोला बहुत पसंद है, बहुत ज़्यादा पसंद है। ये देख सकते हो कितना सुंदर लगत ना मोर चेहरा, वाओ। सब सोचत हो मैं अपन खुद के तारीफ करत हूँ, लेकिन अब मोला ना पहली जैसे मोर शकल नहीं है, हेल्थ भी नहीं है, तो मोला पहली के बहुत ज़्यादा याद आथे। मैं बहुत दिन बाद कंप्यूटर ऑन करे हूँ ना, तो थोड़ा सा मोला भूले भूले टाइप लगत है सब। तो देखो, ये देख सकते हो, मोर खुशी के तो ठिकाना नहीं रहिस ना, बहुत खुश रहे हूँ मैं यार। लेकिन नर्वस भी बहुत रहे हूँ, बहुत डर लगत रहिस हे। उतना झन पब्लिक में सबके चेहरा तोर ऊपर, है ना, कैसे लगथे? मोला सर्दी पकड़ ले रहिस, दिसंबर ठंडी के टाइम रहिस हे, 10 दिसंबर, तो मोला सर्दी भी। ये देख सकते हो, ये मन हरे दीदी, भांजी, है ना, ये दोनों मोर डेढ़सास हरे, ये मन हा पिंक वाली और ब्राउन वाली, और ये दी मन हे ननंद, अउ एक झन हे जेठानी, ये मन भांजी। अरे वही फोटो मन है यार, जल्दी जल्दी हटतिस तो। ये हमारी रिंग एक्सचेंज होवत रहिस हे। पाँव परत रहे हूँ मैं हा। ये भांजी हरे मोर।